धड़कन हथियादार मुरौना सुपौल। मोबाइल नंबर 86 हमरा जेबे तोहर जवानी न खिले तो हमरा जेबे तोहर जवानी न खिले तो घर बला बुढ़वा मिल तो तोरा घर बला बुढ़वा मिल तो धड़कन हथियादार मुरौना सुपौल। मोबाइल नंबर 86 म्यूजिक बाय डीजे उमेश बाजार। तोहर से जिया वाला पलंग नहीं ले तो घर वाला बुढ़वा मिल तो तोरा घर वाला बुढ़वा मिल तो धड़कन हथियादार मुरौना सुपौल। मोबाइल नंबर 86 अखनो छमका कर ले हमारा शादी नहीं तो के जिंदगी तोहर भजे तो बर्बादी अखनो छमका कर ले हमारा शादी नहीं तो के जिंदगी तोहर भजे तो शैलेंद्र कृष्णा जानू कहो फिर मौका न मिले तो घर वाला बुढ़वा मिल तो तोरा घर वाला बुढ़वा मिल। धड़कन हथियादार मुरौना सुपौल। मोबाइल नंबर 86 035 76 75 1।